जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मैं आए हूँ माँ घर घूमे ला, मतलब कि धमतरी। और जात हन हमन। वो नहीं कर रहे हैं, क्या बोलते हैं, बजरंग बली का। हाँ, हनुमान जयंती के संगवारी हो, तो यहाँ निकलत हे शोभा यात्रा, तो वही देखे ल जात हन। और देखाओ एती भाई बहू, और एती मोमो रानी। ले मोमो, कुछ बोले कि जय जोहार। जय जोहार संगवारी। ओहो, अब प्रतीक्षा हो गए पीछे संगवारी हो। कहाँ गई रे? अभी भी नहीं गई हो। चलो मोर मइके के आप मन ला घलक, मतलब कि हनुमान जी के जुलूस निकलत हेवे, त दिखात हूँ आप मन ला और करात हूँ आप मन ला भी एंजॉय। और देखो प्रतीक्षा कितना पीछे हो गई रहिसे। ये देखो कितना पीछे हो गई रहिसे। संगवारी हो, हमन ह एकदम पीछे हो गए हन और शोभा यात्रा आगे हो गई और इतना फास्ट जात हन, देखो। और संगवारी हो, आगे आगे चलो, आप मन ला दिखात हूँ मैं हर। जल्दी आती हो। अरे फालतू की बात नहीं, पहचान अपने काम से की है और धोखे का तो सवाल ही नहीं उठता दोस्त। जब तो संगवारी हो, इतना सुंदर से शोभा यात्रा निकले रहिस हावय, है ना। मतलब ये हनुमान जयंती के एक दिन पहिली के ही हरय, तो एक दिन पहिली भी निकले रहिस हे और दूसरा दिन भी निकलही बोलथे, है ना। जयंती के दिन भी, मतलब कि जे दिन हनुमान जी के जन्मदिन हे, वो दिन भी निकलही। त चलो संगवारी हो, छोटे से आप मन ला दिखाए हावों। और यहाँ पे देखो गणेश भगवान जी के मंदिर, गणेश